देखो कहे के तना चाही मगर कह देतनी कि भोजपुरी इंडस्ट्री में कुछ लोग ऐसा बा लोग कि सोशल मीडिया पर तो अपना पत्नी से ऐसे प्यार करेला लोग जैसे वो लोग लेखा पति कहीं दुनिया में हईले नहीं थे, मगर रील में कुछ और रियल में कुछ और बा लोग। हम बात करत तारी खेसारी लाल यादव के, जवन की घर में बीबी रहते हुए दूसरा के जोरे जाके करवा चौथ मनावेला। ई बात हम नहीं कहले, ई बात जेकरा जोरे उ करवा चौथ मनैले बड़ा खुदे आके सोशल मीडिया पर कहले बाड़ी। उनकर नाम है काजल रगवानी। पहले रउआ सब इनकर वीडियो देखी जाओ, ओकर बाद हम इनका ऊपर चर्चा करब। तो आप क्यों उस रिश्ते में गए जहाँ पर एक इंसान शादीशुदा? वो भी तो इंसान जानता था ना कि वो शादीशुदा हो। उन्होंने कहा कि मैं भोजपुरी का इकलौता एक्टर हूँ जो परिवार से जुड़ा हुआ है। हाँ, इसीलिए मेरे साथ आते थे करवा चौथ मनाने। देख लेनी जा कि कोना लेवल के बड़ा। हाँ, जब तू शादीशुदा बाड़ा, जब तार घर में बीवी बिया, दूगो बाल बच्चा बा, तारा अपना बीबी के साथ करवा चौथ मनावे के तो तू जाता रखे बहू के साथ करवा चौथ मनावे। चलनी में देखे कि हम कितना बड़का हमी ना समझनी जरूर सब है। हम समझावत है ऐसा इंसान बड़न कि मतलब पूछो मत, मतलब जितना इनके बारे में बड़ाई करो एकदम कम बा। काहे कि जेकर घर में बीबी बिया, दूगो बाल बच्चा बा, तू कभी दूसरा भी जाई करवा चौथ मनावे? रउआ सब खुद बताई जाई नानू जाई। मगर ये वैसा इंसान है कि चलनी के अंदर खुद को देखने जाता है कि हम कोना लेवल के बानी। काहे से कि जेकर बीबी घर में बिया, बीबी भी करवा चौथ कर सकतिया, तो बीबी के करवा चौथ इनका अच्छा ना लगेला, इनका दूसरा के करवा चौथ इनका अच्छा लगेला। तो हम तारा से ज्यादा ना बोलब, हम एक कहब कि जो रियल में बड़ा हुए रीलो में रह। रील में कुछ और रियल में कुछ और। एगो बात हमारा आरू अंदर के पता चलल है, छोड़ा वो बात ना बोलब, समय आइला पर वो बोल देब, मगर अभी वो ना बोलब। तो ई है खेसर भाई के ओरिजिनल चेहरा, मतलब एकदम हमारा लगा था कि वही पे सब सीमा पार।